जी, इंसान के जिए खातिर इही दुगो रोटी और 2 जोड़ी कपड़ा के जरूरत होला। रउआ पास तो इतना सुंदर कला बा, फिर रउआ काहे चोरी चमारी करीला? देखत शोभा, आजकल के जमाना में गायकी से 2 वक्त की रोटी भी नसीब न हुई, जानलू। ए जी, हम मानत तनी सच्चाई के रास्ता पे चले खातिर इंसान के संघर्ष करे के पड़ेला। अपना बच्चा पे हाथ रख के कसम खाई कि रउआ आज से कोनो गलती काम ना करेम। शोभा, कसम खाता नहीं कि आज से हम कोनो गलत काम ना कर, अपना बेटा खातिर ब्यासगिरी करब। ठीक बा शोभा, चलो आराम कर जा।